जहाँ से हम अपन जिंदगी की शुरुआत कैनी वही आयरन देवी माई के दरबार से, वही भोजपुर जिला आरा जिला से आदरणीय बड़े भैया सिसोदिया भैया के स्टूडियो सम्राट स्टूडियो से आज प्रथम प्रयास करे लाइव के हम जाता नहीं। वही हमारे बड़े भैया जे हरदम सुख दुख में हमारा साथ रहेले, बड़े भैया राजाराम भैया जे बैंजो पे संगत करतनी, और छोटे भाई हमार संदीप बाबू जब से रिश्ता बनल एगो अलगे प्यार दुलार मिलेगा, और भाई हमार रोहित बाबू जे झाल पे संगत करीला हमके बहुत प्यार और दुलार दिला। तो चलिए आई एगो हम प्रभु श्री राम जी के भजन से अपन स्टूडियो में प्रथम प्रयास करे जा रहल बानी, आशीर्वाद के कामना रही। कि रे मन मूरख चेत करा, कि रे मन मूरख चेत करा, कि यार चलिहन ना चतुराई, कि कर्म के लिखल है कल युग में ए बबुआ मिल जाई। ए मलिकार, हमनी के तमाम ना चाहते हुए भी कुछ ना कुछ पाप कर दिला जा। धरती पर अनेकों प्रकार से हमनी के चाहिला जे कि कुछ पाप से बच जाई, लेकिन पाप से ना बच पाइला। कैसे भक्त के भाव बा, लइका कहता कि अरे राम हवे अरे डॉक्टर, एह कलयुग के एगो अलगे विडम्बना बा। हमनी के बुखार लगी, एक से एक बीमारी धर ली, तो आरा के फेमस फेमस डॉक्टर लोग बा, डॉक्टर जितेंद्र कुमार लगे चल जाए, अनेकों डॉक्टर के नाम बा। लेकिन ये भजन के माध्यम से हम आपके बतावल चाहतनी कि भजन में रामे जी हवन वो दवाई हवन। कैसे भाव बा कि अरे राम हवे अरे तो नाम हो दवाई, अरे तो नाम हो दवाई का, अरे तो पीला आर पीला करे जाऊ, अरे तो पीला पीला करे जाऊ, दर्दियो नयाई, पीला पीला करे जाऊ, दर्दियो नयाई। राम हवे डॉक्टर, राम हवे डॉक्टर, नाम हो दवाई, पीला पीला करे जाऊ, दर्दियो नयाई, पीला पीला करे जाऊ, दर्दियो नयाई। बाबा आगे का भावा, सूरदास पियले
कबीर दास पियले संत शिरोमणि बाबा तुलसीदास पियले आर सूरदास पियले कबीर दास पियले कबीर दास पियले संत शिरोमणि बाबा तुलसीदास पियले अरे भोला बाबा अरे पीरे गईले भोला बाबा पी गईले भोला बाबा पी गईले डमरू बजाई तो पीला पीला एक करे जाऊ रदियो नयाई तो पीला पीला एक करे जाऊ रदियो नयाई गणिका जी तर गईली कई के बड़ाई गिद्ध जटाई उतरले सजन कसाई अरे गणिका जी तर गईली आज कोई के बड़ाई आज कोई के बड़ाई गिद्ध जटाई उतरले सजन कसाई पीला पीला एक करे जाऊ रदियो नयाई पीला पीला एक करे जाऊ न रदियो नयाई राम हमें डॉक्टर नाम है दवाई तो पीला पीला एक करे जाऊ रदियो नयाई पीला पीला करे जाऊ रदियो नयाई।